आजकल हर जगह ठंडा से पूरा कश्मीर बनल बा। ऐसे में आज हमनी सब आपके गरम करे खातिर लायल बानी गर्मा गर्म और लाजवाब स्वादिष्ट गाजर के हलवा। ई हलवा बच्चा से लेके बुजुर्ग तक सभे बहुत पसंद आवेला। चली मिलके बनावल जाए गाजर के हलवा। हमनी 2 किलो लाल गाजर ले ले बानी। ओकरा कद्दूकस ना कैनी बल्कि मोटा मोटा काट के छोटा छोटा टुकड़ा बना दिले बानी। अब कुकर में आधा कप दूध डाले के बाद ताकि नीचे से गाजर जले ना। अब गैस जला दी और कुकर के ढक्कन लगा दी। 1 सीटी तेज आंच पे और 2 सीटी मध्यम आंच पे लेवे के बाद कुकर बंद करे से पहले 1 कप काजू डाले के बाद हमने काजू डालत समय सूट करे भुलाई गई नहीं। अब तीनों सीटी लग चुकल बा। सारा गैस निकले के बाद कुकर के ढक्कन खोल दिया। गाजर बढ़िया से पक गई बा। अब कुकर में बचल पानी पका के सुखा लिया। हमने खाली काजू डाले बानी। आप चाहे तो अपने पसंद के और ड्राई फ्रूट डाल सकेनी। काजू भी गाजर के साथ एकदम नरम हो गई बा। अब फ्लेम तेज करके कुकर में पानी चला चला के सुखा लिया। ध्यान रखी कि गाजर नीचे से ना पकड़ पावे। पानी सूखते ही गैस बंद कर देवे के बाद अब पानी पूरा सूख गईल बा। गैस बंद करके गाजर के अलग प्लेट में निकाल लिया और ओका मैशर से हल्का हल्का मैश कर लिया। ज्यादा मैश मत करी ना ही तो काजू भी टूट जाई। अब एक कढ़ाई ली और में घी डाल के गरम कर ली। घी गरम होके ही मैश कईल गाजर डाल दी और बढ़िया से मिक्स कर ली। अब 250 ग्राम घर के बनल मावा या खोआ डाल के गाजर के साथ मिक्स कर ली। आंच मध्यम कर दी और कढ़ाई चलावत रही। अब 10 इलायची के पाउडर बना ली और साथ ही पिस्ता के टुकड़ा काट के कढ़ाई में डाल के मिक्स कर ली। कढ़ाई ढक दी, आंच धीमी कर दी और बीच बीच में चलावत रही। दस से 12 मिनट धीमी आंच पे पकाई। चीनी डालने से पहले थोड़ा हलवा अलग निकाल ली, काहे कि हमारे घर में कुछ डायबिटीज वाले मरीज बा। अब अपना स्वाद अनुसार चीनी डाल के बढ़िया से मिक्स कर लें। थोड़ी देर खातिर कढ़ाई ढक के धीमी आंच पे पकावें। पाँच से 7 मिनट बाद देखें कि चीनी पूरा पिघल गई बा। अब हमार गर्मा गर्म रसीला गाजर के हलवा तैयार बा। थोड़ा ठंडा होए के बाद घर वालन के खिलाई। अगर आपकी ये रेसिपी पसंद आई होए तो वीडियो के लाइक करी और चैनल के सब्सक्राइब करी। ये रेसिपी के उ लोगन के जरूर शेयर करी जेकर गाजर के हलवा बहुत पसंद होए और कमेंट करके बताएं कि रेसिपी कैसन बनल बा। ये रेसिपी के हिंदी वर्जन देखे खातिर आप चैनल पे जाके देख सकें। दोस्तों, आप लोगों से मिलल जाई अब अगली स्वादिष्ट रेसिपी में। तब तक खातिर टाटा बाय बाय और टेक केयर।